सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज ईद उल अजहा बकरीद है। सभे मुसलमान भाई के बकरीद मुबारक। सामान्य नागरिक संहिता के आम आदमी पार्टी सैद्धांतिक समर्थन देलक है। जदयू भी सामान्य नागरिक संहिता के पक्ष में है। बिहार में शिक्षा विभाग ई ऑफिस लागू करे के कर रहल है तैयारी। आज गृह मंत्री अमित शाह गांधी मैदान लखीसराय में करतन रैली। भीम आर्मी प्रमुख चंद्रशेखर रावण पर कुछ लोग गोली चला के हमला कर दिलन। गोली उनकर पीठ में लगल, बाकी वो खतरा से हर बाहर। किशनगंज में इंजीनियर त लखीसराय में एसआई घूस ले होलन गिरफ्तार। सेंटेक्स पहिल बेर 64,000 के पार पहुंच गया। त्रिपुरा में रथ यात्रा के रथ हाई टेंशन तार से टकरायल, जेकरा में 6 आदमी के मौत हो गई तब 15 आदमी झुलस के हो गए घायल। बिहार में 300 से बेसी अवैध निधि कंपनी चल रहा है। सुपरटेक समूह के मालिक are के अरोड़ा के हिरासत में ले गए है। दक्षिण कोरिया में रातों रात आम आदमी के उम्र 2 बछर कम हो गए। सूडान के 10 लाख आदमी कर सका हथन देश से पलायन। टाइटन विस्फोट के मलबा समुद्री सतह पर आ गए है। यूक्रेन के रिस्तरा पर रूस के मिसाइल हमला में 11 आदमी के है मौत के खबर त 61 आदमी हो गए घायल। जापान के एगो बियर कंपनी में लीक हो गए दारू, जकरा से नदी के पानी लाल हो गए। गया जी से वंदे भारत ट्रेन लेल पहला दिन 187 यात्री टिकट कटौलन। गया फतेहपुर मुख्य मार्ग पर सड़क हादसा में रोशन और चिराग की हो गई दर्दनाक मौत। बोध गया मठ में सुरक्षा गार्ड और लइकन के बीच होयल मारापीटी। आज से गुरारू स्टेशन पर रुके लगा पलामू एक्सप्रेस। और अब कुछ खेल के समाचार। एशेज टेस्ट के दोसरका मैच में ऑस्ट्रेलिया पहला दिन 3 विकेट पर 264 रन बना लेलक। डुप्लांटिस पोल वॉल्ट में बनौलन विश्व रिकॉर्ड। सैफ चैंपियनशिप में लेबनान मालदीव के 1-0 से हरा दिलक। विंबलडन में अल्काराज और शिवाया टेक के भेटाइल है शीर्ष वरीयता। जहां तक मौसम का सवाल है, आसमान में बदरी है, पानी बरस रहा है और मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के 13 जिला में हो सका है भारी बारिश। चली चली अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।